कबीर महाराज जी ने भगवान से सिर्फ मांगी भगवान की भक्ति, हम भी भक्ति मांगे। खैर, आप लोग बड़े भाग्यशाली भाई, कूला वाले, जो हरिद्वार प्रयागराज में बैठे आप, क्योंकि तीर्थ बड़े नहीं होते, संत बड़े होते। प्रयागराज में 12 साल के बाद कुंभ लगता है हरिद्वार में, लेकिन संतों के चरणों में हर बार पवित्र गंगा बहती है। बस नहा लो जिसका जी चाहे। तो बड़े भाग्यशाली होते वो लोग जिस एरिया में संत रहते हैं। कई जन्मों के जिनके पुण्य होते वो उस एरिया में जन्म लेते हैं। आप अपने आप को भाग्यशाली मत समझो, लेकिन ज्ञानी आपको भाग्यशाली कहेंगे। पंजाब में महाराज कथा करते तो कहते कि भाई, बड़े कर्म वाले हो जम्मू के लोग, जिथे महाराज जी रहते हैं उधर लोग रहते हैं। सचमुच। इसलिए अपने आप को भाग्यशाली समझना और अपने समय का सदुपयोग करना, दुरुपयोग नहीं करना। महाराज कल कह रहे थे कि भजन करना, कल कह रहे थे कि भजन करना, भजन आपके साथ जाएंगे। संत तो हमको, सच्चे गुरु हर बार शिष्य को यही शिक्षा देते, बेटा अपना कल्याण कर ले और साथ जाने के कुछ धन इकट्ठा कर ले जो हमारे साथ जाएगा, हमारे साथ सिर्फ नाम जाएगा, ये सत्संग की घड़ियां जाएगी। तो कथा क्या करनी, टाइम थोड़ा है। एक छोटी सी बच्ची कह रही कि मैंने भी भजन गाना है, तो उनको भी देते टाइम। मैं यही कहती हूँ, बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। हरिद्वार जिन्होंने जाना वो जल्दी जल्दी अपना नाम लिखा दे भाई, बाद में नहीं कहना कि हमारी सीट पीछे है। जो जितने लास्ट में अपनी सीट नाम लिखाएंगे, उतना लास्ट में जाएंगे गाड़ी में, इसलिए पहले पहले लिखा लो अपना नाम जल्दी जल्दी, अपना नाम हरिद्वार के लिए लिखा लो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। सतगुरुदेव भगवान की। तो ये छोटी सी बच्ची गुरु महाराज को भजन सुनाना चाहती है, सत्संगत को भी सारी। पर्दा मुख से हटाओ बोरी वाले, पर्दा मुख से हटाओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। तूने मुखड़ा है इसमें छुपाया, सारे भक्तों को पागल बनाया। तूने मुखड़ा है इसमें छुपाया, सारे भक्तों को पागल बनाया। मुझे यूं ना सताओ बोरी वाले, मुझे यूं ना सताओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। पर्दा मुख से हटाओ बोरी वाले, पर्दा मुख से हटाओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। दिल करता है दिलदार पावां, मन के मंदिर में तुमको बसावां। दिल करता है दिलदार पावां, मन के मंदिर में तुमको बसावां। मुझसे नजरें मिलाओ बोरी वाले, मुझसे नजरें मिलाओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। पर्दा मुख से हटाओ बोरी वाले, पर्दा मुख से हटाओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। सारी दुनिया से नाता है जोड़ा, एक तुमसे ये नाता है जोड़ा। सारी दुनिया से नाता है जोड़ा, एक तुमसे ये नाता है जोड़ा। मुझे अपना बनाओ बोरी वाले, मुझे अपना बनाओ हारां वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। पर्दा मुख से हटाओ बोरी वाले, पर्दा मुख से हटाओ बोरी वाले, तेरी महफिल में आए दीवाने, तेरी महफिल में आए दीवाने। श्री राधे। ओम। हरि ओम। ओम, ओम। ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। शंकर भगवान की जय। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। बोली ना मारी मैं ते थक गई हां। राणा बोली ना लाई मैं ते थक गई हां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गई हां। ओ अपने हरि दे रंग विच रंग गई हां। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। जय हो। प्रेमा चित नाले, हरि गुण गावती। नाले मा चित नाले, हरि गुण गावती। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय राजा परीक्षित गी गंगा दे किनारे बेहियै भगवान दी कथा सना दे कि हे राजन, इक बारी भगवान कृष्ण दे उप्पर चोरी दा कलंक लग्गी। चोरी दा कलंक भी लग्गा ते मर्डर केस पेई गेआ भगवान उप्पर। की पेआ कि सुखदेव आखा दे कि राजा, केई बारी इंसान मद दे विच अन्ना होए दा परमात्मा गी भी नहीं पहचानी सकदा। मद इक ऐसी चीज ऐ, ओह् मद चाहे पैसे दा होई जाए, चाहे जोरा दा होई जाए, चाहे मान सम्मान दा होई जाए। द्वारका दे विच इक सत्राजित नां दा यादव हा। शरीकें विच कृष्ण दा कोई भ्रा गै लगदा होना। उन्नै इक बारी सूरज भगवान दी भक्ति कीती। उसदी भक्ति पर खुश होइयै सूरज भगवान प्रकट होए। सूरज नारायण भगवान ने सत्राजित यादव गी आखेआ कि कुछ मंग मेरे कोल। देवता असेंगी भोग देई सकदे, सुख देई सकदे, पर मोक्ष नहीं देई सकदे, परमात्मा कन्नै नहीं मिलाई सकदे। सुख देई सकदे देवता। सत्राजित यादव ने आखेआ कि हे सूरज नारायण भगवान, मिगी केह् देओ कि मैं दुनिया च सब तों अमीर बंदा होई जां। सूरज भगवान ने इक समितक नां दी मणि देई। ओह् इ'यां सूरज आंगर लेखा चमकदी ही। सूरज नारायण भगवान ने आखेआ कि तू एह्दी पूजा करा कर ते जो कुछ मंगना मंगी लै। 2.5 मन सुन्ना रोज बनांदी। ओह् मणि जेह्ड़ी 2.5 मन सुन्ना रोज ओह् उगलदी। ते जेह्दे घर रोज 2.5 मन सुन्ने दियां बिस्कुटां, सुन्ने दे रपेऽ बनन, ओह् किन्नी तौले अमीर होग। बड़ी तौले ओह् अमीर होई गेआ बंदा। इन्ना अमीर होई गेआ, इन्ना अमीर होई गेआ कि थोड़े गै दिनें गी ओह् सारी दुनिया कोला अमीर होई गेआ। जिसलै अमीर होई गेआ ते शैल जेही इक गड्डी कढाई, बड्डी जेही। उस गड्डी च बैठा, गला च पाई मणि, सूरज आंगर लेखा चमकदी ही। उस मणि गी गला च पाइयै ते चली गेआ कृष्ण दी सभा दे विच। अग्गें कृष्ण भगवान दी सभा लग्गी, उस सभा च चली। सारे यादव कृष्ण गी आखन लगे, "प्रभु, कोई सूरज भगवान ते नहीं मिलन आवा दा तुसें?" भगवान आखा दे, "सूरज नहीं आवा दे, सत्राजित यादव आवा दा।" इन्न सूरज कोलू मणि लेई दी ऐ, ओह् मणि गला च पाई दी, तां सूरज आंगर लेखा चमका दी। जिसलै आई गेआ, बेही गेआ, भगवान ने आखेआ, "यार, इ'यां कर, एह् जेह्ड़ी मणि ऐ ना, एह् राजे गी देई ओड़, राजे दे खजाने च जमा कराई ओड़। जिसलै तू एह् मणि राजे दे खजाने च जमा करागा, 2.5 मन सुन्ने दे बिस्कुटां रोज बनांदी ऐ, देश तरक्की करग, देश अमीर होई जाग।" दिक्खो, कृष्ण देश भगत किन्ने, राष्ट्र भगत किन्ने। प्रभु दी भक्ति दे कन्नै कन्नै बंदे ने राष्ट्र भगत, देश भगत भी होना चाहिदा। जिस देश दा खाना, उस देश दे बारे च सोचना चाहिदा। भगवान किन्ने देश भगत, आखन लगे, "मणि तूं खजाने च जमा करी ओड़, रोज 2.5 मन सुन्ना बना करग, साढ़ा देश जेह्ड़ा अमीर होई जाग, देश तरक्की करग। कन्नै वैसे बी तूं इ'यां राखी पाई लेई दी, एह् सरकार कोल गै ठीक रौंह्दी मणि। इन्नी कीमती चीज जेह्ड़ी ओह् सरकार गै रक्खी सकदी, बंदा ते थोड़े रक्खी सकदा।" बड़ी शैल सलाह दित्ती भगवान ने, ते भगवान कन्नै ब्हाना मारी बैठा, आखन लगा, "मी मणि निं देनी।" कैह्ली? "मी रोज एह्दी दो टैम पूजा करना।" करदा निं, पर इ'यां ब्हाना मारी बैठा। भगवान ने मणि मंगी ते हैनी दित्ती, ब्हाना मारी। घर गेआ ते नींदर निं आई, सारी रात सुत्ता निं। अमीर बंदे गी नींदर घट्ट औंदी, ध्याड़ी लाने आह्ले गी नींदर शैल औंदी। सारी रात सुत्ता निं, पास्से परतदा रेहा, चिंता बनी गेई। घर आह्ली ने पुच्छेआ कि अज्ज तुस सवा दे कैह्ली निं? आखन लगा, "नींदर निं आवा दी।" "की निं आवा दी?" उन्न आखेआ, "मणि जेह्ड़ी ना, एह् अज्ज कृष्ण मंगा दा हा मेरे कोल। ते ऐसा निं होवे कृष्ण कुतै चोरी करी लै मणि।" दिक्खो, जि'यै लेहा नीच बंदा आपूं होंदा, इ'यै लेहा नीच ओह् भगवान गी समझन लगी पे। कैसी बंदे दी सोच ऐ। अड़ेआ, इ'यै लेहियां मणियां ते कृष्ण थुक्कियै बनाई ओड़दा। कृष्ण दी ते द्रिश्टी कन्नै प्हाड़ बनी जंदे हे सुन्ने दे। कृष्ण ने ते बाग वृंदावन दे बिच इक बारी हीरें दी फसल लाई ओड़ी ही, बूह्टें गी हीरे लग्गी गे। ओह् तेरी मणि दा भुक्खा। पर नेईं, जि'यै लेहा बंदा आपूं होंदा, इ'यां दूए गी समझदा। जे तुस आपूं साफ सुथरे होगे ते तुसेंगी सारे गै साफ सुथरे नजर आने, पक्की गल्ल ऐ। जे तुस आपूं साध होगे ओ ते तुसेंगी सारे गै साध नजर आने। जे तुस आपूं चोर होगे ते तुसेंगी दूआ बी चोर गै नजर आना, पक्की गल्ल ऐ। तुस दस्सो कि कृष्ण ने किन्नी सुंदर सलाह दित्ती भी मणि तू सरकार गी देई ओड़, देश तरक्की करग। ऐवें राखी पाई लेई दी ऐ, सौंदा बी है निं तू रातीं। आखा दा कृष्ण कुतै चोरी निं करी लै। घर आह्ली आखन लगी, "इ'यां कर, थोड़े दिन एह् मणि तू कुसा दे घर छोड़ी ओड़।" सत्राजित यादव ने ओह् मणि अपने भ्राऽ दे घर छोड़ी ओड़ी। ओह्दा भ्राऽ हा निक्का प्रसेन, ओह्दे घर छोड़ी ओड़ी। उसी देई ओड़ी, भगवान गी निं दित्ती, उसी देई ओड़ी। ओह् उसला बंदा हा, उच्छे बंदे कोल कक्ख निं रौंह्दा। उच्छे बंदे कोल जे पैसे आई जान ते इ'यां डुआई ओड़दा ओह्, इ'यां साला द'ऊं सालें च डुआइयै परे मार। महाजनी लोक गुप्ता गी आखदे कि ओह् कोई बी चीज गुप्त रखदे, इस करी उं'दा नां गुप्ता पेई। ओह् अपनी मणि गी गुप्त रखदे, अपनी संपत्ति गी गुप्त रखदे, उसपुना निं करदे। इस करी उ'नेंगी लोक गुप्ता आखदे। ते पैसा बी उं'दे लोकें कोल होंदा। साढ़े कोल, थुआड़े कोल जे मासा पैसा आई जाग, ओह् टिकना थोड़े ना, टिकना निं। कैह्ली निं टिकना? असें पैह्ले गै छालां मारन लगी पौना। इ'यां गै उ'नेंगी गुप्ता तां आखेआ कि ओह् चीज गी गुप्त रखदे। भगवान ने चीज मंगी ते नेईं दित्ती, भ्राऽ गी देई आया। भ्राऽ ने बी ओह् मणि इक दिन गला दे बिच पाई। सोचन लगा, "हुन चार दिन में बी टौह्र दस्सी लैना लोकें गी।" गला च मणि पाई ते लगा ग्रां ग्रां फिरन, लगा लोकें गी दस्सन, "भई में मीर आं।" इक दिन कुतै मणि गला च पाइयै ते जंगलें च लंघा दा हा, शेरा दी नजर पेई, शेरा ने भ्राऽ गी खाई ओड़ेआ ते मणि खोई। भ्राऽ मारी ओड़ेआ, मणि खोई। उस्सै बंदे कोल पैसा निं टिकदा। ते जे भगवान दी गल्ल मनदा ते किन्नी इज्जत मिलनी उसी। उल्टा भगवान उप्पर शक करन लगी पेआ ते कुतै चोरी निं करी लै। अड़ेआ, भगवान कोई चोर? किन्ना कमीना बंदा होंदा, आपूं गंदा, भगवान उप्पर बी चिक्कड़ सुट्टन लगी पे। एह्दे कोलू बड्डा पाप कोई निं जेह्ड़ा कुसै पर चिक्कड़ सुट्टना। एह्दे कोलू बड्डा कोई पाप। महाराज जी, जिसले भ्राऽ मरी गेआ, मणि शेरा ने खोई लेई। शेर मणि लेइयै जिसले गुफा बिच बड़ेआ ते उस गुफा च रौंह्दा हा जामावंत रिश। जामावंत दा ते शेरा दा युद्ध शुरू होई गेआ उस मणि पर। दिक्खो, मणि ने किन्ने लोक मरवाई ओड़े। जामावंत दा ते उस शेरा दा मणि परा युद्ध होया। जामावंत ने शेर मारेआ ते मणि खोई। ओह् मणि देई ओड़ी अपनी कुड़ी जामावंती गी खेढने वास्तै। शेर मारी। जामावंत ओह् जेह्ड़ा राम दा प्रधानमंत्री, राम दा सलाहकार। जामावंत ब्रह्मा दा अवतार, रिश बालू। शेर मारी उन्न मणि खोई लेई ते मणि कुड़ी गी खेढने वास्तै देई। थोड़े दिन होया ते सत्राजित यादव ने लोकें कन्नै आखना शुरू करी ओड़ेआ, "कृष्ण ने मेरा भ्राऽ मारेआ ते मणि खोई लेई।" कृष्ण गी पता बी है नहीं। कृष्ण उप्पर इक मर्डर केस पेई गेआ ते इक मणि चोरी दा केस पेई गेआ। दो केस लग्गी गे। इक मर्डर करी ओड़ेआ मेरे भ्राऽ दा, दूआ मणि चोरी करी। ते कृष्ण गी पता गै नहीं। कृष्ण ने ते सिर्फ सलाह दित्ती, "भई तू देश गी देई ओड़, साढ़ा देश तरक्की करे।" नारायण, बड़ी सुंदर कथा ऐ। महाराज, उस्सै समें गल्ल उड़दी उड़दी सारे फैली गेई। गल्ल द्वारका च पुज्जी गेई, कृष्ण दे मैह्लें च गल्ल पुज्जी गेई कि दुनिया आखा दी कृष्ण ने ओह्दा भ्राऽ मारेआ ते मणि चोरी करी लेई। 16,108 रानी कृष्ण गी आखा दी, "भगवान, तुसें केह् लोड़ ही चोरी करने दी? तुसें केह् लोड़ ही ओह्दा भ्राऽ मारने दी?" भगवान आखा दा, "ओह् गल्ल ते दस्सो, मिगी पता गै नेईं केह् गल्ल होआ दी।" उ'न्नै आखेआ, "सारे गल्ल उड्डी कि तुसें ओह्दा भ्राऽ मारेआ ते मणि खोही लेई।" भगवान उप्पर कलंक लग्गी, झूठा कलंक। भगवान ने सोचेआ, "एह् कलंक कि'यां धोआं? जे कलंक धोता नेईं ते बड़ा बड्डा कलंक ऐ। मी चोरी कीती दी गै नेईं ते झूठा कलंक लग्गी।" गंदा बंदा दूए गी बी गंदा बनाई ओड़दा। उस्सै समें भगवान कृष्ण ने आखेआ, "भई, मी चोरी ते निं कीती दी, पर हून मी मणि तुप्पियै लेआंग ते अपने उप्परा कलंक धोंग।" भगवान ने स्याने स्याने बंदे कन्नै ले, मणि तुप्पने लेई चली पे। तुपदे तुपदे जिसलै गुफा दे बिच गे, अग्गे गुफा दे बिच दिक्खेआ कि जामावंत दी कुड़ी जामावंती उस मणि कन्नै खेला दी। भगवान ने आखेआ, "देवी, एह् मणि मिगी देई ओड़। इस मणि दी खातर मेरे उप्पर झूठा कलंक बनी गेदा ऐ, चोरी दा इक मर्डर केस बनी गेदा ऐ। एह् मणि मिगी देई ओड़, मी अपना कलंक धोई लैं। जिसलै कलंक धोई लैंग ते फिर मी तुगी वापस करी ओड़।" जामावंती बोली, जामावंती दी कुड़ी आखन लगी, "एह् मणि मेरे पिता दी ऐ, मेरे पिता दा नां जामावंत। मी पिता गी पुच्छे बगैरा मणि निं देई सकदी। पिता गी आई लैन देओ, जे ओह् आखग ते लेई आएओ।" जामावंत कुतै बाहर गेदा। भगवान बेही गे गुफा च, भई औंदा ते पुच्छी लैना। जिसलै तरकालें मौके जामावंत घर आए ना, ते दिक्खेआ ते अग्गें गुफा दे बिच कृष्ण भगवान बैठे दे। जामावंत ने रौला पाई ओड़ेआ, "चोर, चोर, चोर!" सारे बानर बालू कट्ठे होई गे, लगे कृष्ण गी बट्टे मारन। ओह् कृष्ण भगवान आखा दा, "ओह् मी चोर हा नी, मेरी गल्ल ते सुनो ध्रोइयै।" पर कु'न सुने महाराज, मणि इ'यै कुछ करवांदी। कृष्ण गी पत्थर मार लगी पे, बट्टे मार लगी पे, कैह्दे उप्परा कि मणि खरे खोह्न आया ऐ। ते भगवान बलगा दा हा भी मी मणि पुच्छना जामां। जामावंत ने इक निं सुनी, रौला पाई ओड़ेआ, "चोर, चोर, चोर!" लगे पत्थर मारन, लगे पत्थर मारन। भगवान बथेरा बेचारा आखा दा, "ओ मेरी सुनो, मी नेईं चोरी करना निं आए दा, मी मेरी गल्ल सुनो।" कुसै ने निं सुनी, रौला पाई ओड़ेआ मुक्ता। जिसलै रौला पाई ओड़ेआ ते फिर भगवान ने सोचेआ, "हून इ'नें सुधरना निं।" भगवान ने युद्ध शुरू करी ओड़ेआ। उस युद्ध जामावंत कन्नै कृष्ण दा 27 दिन युद्ध चलेआ। 27 दिन जामावंत दा ते कृष्ण दा युद्ध होंदा रेहा, कुसा दी बी हार निं होई। जामावंत इन्ना शूरवीर योधा, 27 दिन भगवान कन्नै लड़दा रेहा उस मणि परा। 27 दिनें बाद जिसलै भगवान कृष्ण ने गुरज मारी मारी ओह्दियां पसलियां भन्नी ओड़ियां, होई ते बुड्ढा गेदा हा। जिसलै हड्ड हड्ड भन्नी ओड़ेआ, पसलियां भन्नी ओड़ियां, ते जामावंत गी शक पेई गेआ, एह् भगवान होई सकदा। क्योंकि मिगी भगवान दे बगैरा कोई जित्ती नेईं सकदा। जिन्न मेरे हड्ड-हड्ड भन्नी ओड़े ना, एह् भगवान दे सिवा कोई नेईं होई सकदा। मेरा राघव ते नेईं आई गेदा, मेरा राम ते नेईं आई गेदा एह्। क्योंकि राम जी ने मिगी आखेआ हा त्रेता युग च, जिसलै भगवान ने रावण गी मारेआ ना, ते वापस आनियै अयोध्या दा राजा बने राम। ते राम फिर सारें गी राजा बनियै सारे बानर बालुएं गी गिफ्टां देआ दे, विदा करा दे हे ते गिफ्टां देआ दे। सारें गी गिफ्टां दिंदे जा दे हे ते आखा दे हे, "अपने-अपने घरें जाओ, देशें च जाओ।" जिसलै जामावंत गी देन लगे ते जामावंत गी भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" जामावंत ने आखेआ, "प्रभु, इस युद्ध विच मिगी तसल्ली नेईं होई, क्योंकि मेरे बराबर दा कोई योद्धा नेईं। रावण कन्नै मी लड़ना हा, ओह् बी तुसें मारी ओड़ेआ। मिगी तसल्ली नेईं होई भगवान। ते हुन रावण गी मारने आह्ले तुस ओ, थुआड़े कोलू बड्डा योद्धा कोई है नेईं, ते प्रभु तुस गै मेरे कन्नै लड़ो ते मेरी तसल्ली कराई ओड़ो।" भगवान हस्से, भगवान ने आखेआ, "यार, इस मौके तू मेरा प्रधानमंत्री ऐ, सलाहकार, ते जे अस इस मौके दोए लड़गे ते मजाक बनी जाना दुनिया च। लोकें आखना, 'दोए गुरु चेला लड़ा दे।' गलत मैसेज जाना दुनिया च। जा, अज्ज नेईं, जिसलै मी अगला अवतार लैंग, कृष्ण अवतार, उसलै मी तेरी तसल्ली करंग, तेरी मनोकामना पूरी करंग। जामावंत, मेरे सिवा तुगी कोई जित्ती नेईं सकदा, क्योंकि तू ब्रह्मा दा अवतार ते मी नारायण दा अवतार। मेरे सिवा तुगी कोई जित्ती नेईं सकदा। जेह्दे कोलू तू हारी जागा ना, ओह् मी होना ऐ, क्योंकि मैं रूप बदली-बदली औंदा रौह्ना। कुतै राम बनियै औन्ना, कुतै कृष्ण बनियै औन्ना। पहचानी लैयां मिगी। मैं जंदा नेईं आं, मैं शरीर बदलदा रौह्ना। पहचानी लैयां।" एह् ते गीता च बी भगवान ने आखेआ कि मैं शरीर बदल-बदल कर आता हूँ, कोई लाखों में मुझे एक पहचानता। उस्सा समें जिसलै कृष्ण दा ते जामावंत दा 27 दिन युद्ध चलेआ, जामावंत थक्की गेआ लड़दे-लड़दे, हड्ड भज्जी गे गुरजा दे कन्नै मारी-मारी भगवान ने। जामावंत गी शक पेई गेआ कि भगवान, नेईं ते मिगी कोई जित्ती नेईं सकदा। जामावंत ने हत्थ जोड़ियै आखेआ, "प्रभु, तुस मेरे राम ते नेईं ऐ, तुस मेरे रघुनाथ ते नेईं ऐ। प्रभु, कौन ओ तुस? क्योंकि भगवान दे सिवा मिगी कोई जित्ती नेईं सकदा। मिगी वरदान, तुस मेरे राम ते नेईं आई गेदे कृष्ण बनी?" भगवान ने आखेआ, "यार जामावंत, तू पुच्छेआ कदूं ते मी पुच्छन, मी ते तुगी शुरू च दस्सना हा भई मी राम आं। तू औंदे गै रौला पाई ओड़ेआ, 'चोर, चोर, चोर', मेरी सुनी तू?" इस मणि दा प्रभाव ऐ। जामावंत आखा दा, "प्रभु, मेरा कसूर नेईं, एह् जेह्ड़ी मणि ऐ ना, एह् जेह्ड़ा पैसा ऐ, एह् ऐवें बंदे गी शक्की बनाई ओड़दा। कसूर प्रभु मेरा नेईं, कसूर एह् जेह्ड़ी मणि देई ओड़ी तुसें मिगी, माया देई ओड़ी ना, एह्दी बजह कन्नै मी तुसें गी पहचानी नेईं सकेआ। भगवान दे सिवाए मी तुसें गी चोर समझन लगी पेआ।" कसूर कोह्दा? मणि दा। मी ते पैह्ले सनाना हा, तुस पुच्छेआ नेईं ते मी दस्सेआ नेईं। हून हड्ड बनाइयै ते पुच्छा दा, तुस कौन ओ? जामावंत ने आखेआ, "प्रभु, जे तुस मेरे राम ओ ते मिगी राम रूप च दर्शन देओ, इक बारी दर्शन देई ओड़ो।" उसलै भगवान कृष्ण ने बंसरी छोड़ी ते धनुष बाण लेइयै प्रकट होए। राम बनियै प्रकट होई गे जामावंत दे सामनै। जामावंत ने प्रणाम कीती, भगवान दी पूजा कीती, पैर धोते, आरती कीती। प्रभु, तसल्ली होई। भगवान ने आखेआ, "मंग कुस?" जामावंत आखन लगा, "प्रभु, हून बड़ी उम्र होई, मेरा हानी त्रानी इत्थै रेह्दा कोई निं, अज्जा दा थोड़े आं। हून प्रभु, इत्थै रौह्ने गी दिल निं करा दा। इत्थै बी रौह्ने गी इन्ना चिर गै बंदे दा दिल लगदा, जिन्ना चिर हानी त्रानी होन। जिसलै अपने हानी त्रानी चली जान ते फिर बंदे दा इस दुनिया च बी मन निं लगदा, फिर एह् दुनिया बी अच्छी निं लगदी। फिर बंदा सोचदा, अग्गें गै चलचै ते गल्ल खरी।" उस्सै समें जामावंत आखा दा, "प्रभु, हून एह्दे कोलू बड्डा मौका केह् ऐ, सबब केह् ऐ कि तुस मेरी अक्खियें दे सामने, प्रभु, हून तुस मिगी मुक्ति देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "भ्रा मेरेआ, मुक्ति बाद च लैयां, मेरे उप्पर चोरी दा कलंक लग्गे दा ऐ। दुनिया सारी आखा दी, 'कृष्ण चोर, कृष्ण चोर।' एह् मणि लैन आया, मी इस मणि दी खातर मेरे उप्पर कलंक लग्गे दा ऐ, मिगी मणि दे ते मी अपना कलंक धोआं। इक मर्डर केस पेई गेदा, इक मणि चोरी दा केस पेई गेदा ऐ। मी मणि लैन आया।" भगवान, जामावंत आखदा, "प्रभु, इ'यां निं देनी।" भगवान ने आखेआ, "कि'यां देनी?" जामावंत आखन लगा, "प्रभु, दाजा च देनी।" भगवान आखा दा, "मी समझी निं गल्ल, दाज मतलब?" उन्नै आखेआ, "प्रभु, इस मौके एह् मेरी कुड़ी ऐ, कन्या ऐ, मैं पाली दी ऐ, ते पालने आह्ला बी पिता गै होंदा। प्रभु, इसी ब्याही लैओ ते दाजा च मणि लेई आओ ते मिगी मुक्ति देई।" उसलै भगवान ने जामावंत दी कुड़ी जामावंती कन्नै ब्याह कीता। जामावंत ने भगवान कन्नै केह् रिश्ता बनाया कि भगवान गी जुआई बनाई, ओह्दा सौह्रा बनी, मणि दाजा च देई ओड़ी। छड़ा मणि लेइयै निं भगवान घर वापस आया, लाड़ी बी कन्नै लेई आया। मणि ते लाड़ी दोए कन्नै लेइयै आए। भगवान ने सारी दुनिया कट्ठी कीती ते एह् गल्ल आखी भई एह् मणि जेह्दे लेई मेरे उप्पर झूठा कलंक लग्गे दा हा, मैं चोरी नहीं कीती दी, मेरा ते कसूर कोई नहीं, पर मेरे उप्पर कलंक लाई ओड़े दा हा इ'नें मूर्खा ने। एह् लै मणि अपनी, मी तेरी मणि दा भुक्खा नहीं। मी ते तुगी सलाह दित्ती ही भई सरकार गी देई ओड़, देश तरक्की कर। इन्नियां मैंह्गियां चीजां नहीं घर रक्खनियां होंदियां, ऐवें बंदे गी डर रौंह्दा दिन रात। मी ते ओह् सलाह देआ दा, तू मेरे उप्पर चोरी दा कलंक लाई ओड़ेआ, एह् लै मणि अपनी लेई जा, ते कुसा पर कदें झूठा कलंक नहीं लाना। उसलै भगवान कृष्ण ने सराप देई ओड़ेआ। भगवान ने आखेआ कि मी ते भगवान हां, ते मेरे उप्पर मर्डर केस पेई गेआ ते चोरी दा कलंक लग्गी, हालांकि मेरा कसूर कोई नहीं। ते मी भगवान हां ते मी धोई लेआ। ते जे कुसै गरीबा पर मर्डर केस पेई जंदा, चोरी दा कलंक लग्गी जंदा, ओह् ते सारी उम्र जेला च बड़दा रौंह्दा। ओह्दी बेचारे दी कि'यां खलासी होंदी? भगवान ने उसलै सराप देई ओड़ेआ, अज्ज दे बाद च जेह्ड़ा कुसै पर कोई झूठा कलंक लाग, ओह् इन्ना चिर नरक दे बिच रौह्ग जिन्ना चिर सूरज, चन्न, धरती दी आयु, ओह्दी नरका चों खलासी नहीं होग। जेह्ड़ा बी कुसै पर झूठा कलंक लाग, एह् भगवान कृष्ण ने सराप देई ओड़ेआ। एह् बड़ा बड्डा पाप ऐ, एह्दे कोलू बड्डा पाप कोई नहीं। इ'यां कुसै पर झूठा कलंक नहीं लाना, कुसै दी छवि गी खराब नहीं करना, कुसै दे मान सम्मान उप्पर चिक्कड़ नहीं सुट्टना। एह् महापाप होंदा, एह् निक्का पाप नहीं, बड्डा पाप ऐ। कैली भगवान ने सराप दित्ता? भगवान गी पता हा कि अग्गूं कलयुग आवा दा, ते कलयुग बिच लोकें लाने गै झूठे कलंक। तो भगवान ने ते भाई अपना कलंक धोई लेआ, कैली कि ओह् भगवान हे ते बंदा कुत्थूं धोंदा बेचारा? जे कुसै बंदे उप्पर लग्गी जंदा ते ओह् कुत्थूं धोंदा? इस करियै भगवान ने आखेआ, "कोई नरका दा कीड़ा बनग जेह्ड़ा कुसा पर झूठा कलंक ला।" इस करियै भगवान दा ब्याह जामावंती कन्नै होया। मणि भगवान ने वापस सत्राजित गी देई ओड़ी। "एल्लै मणि सांभ, मी तेरी मणि दा भुक्खा नेईं। इ'यै लेइयां मणियां मी केईं त्यार करी ओड़ना।" शर्म आई सत्राजित यादव गी कि मी भगवान उप्पर झूठा कलंक लाया हा, मूंह कड्ढने जोड़ा निं रेहा, दुनिया थुक्की थुक्की भरा दी। सोचा दा हून केह् करां, कि'यां दुनिया कोलू खलासी करां। भगवान कन्नै दुश्मनी पेई गेई। सत्राजित यादव ने सोचेआ, चलो हून भगवान गी अपना जुआई बनाइयै ते भगवान कन्नै रिश्ता बनाई लैना। उस्सा समें सत्राजित यादव ने अपनी कुड़ी सत्यभामा कन्नै कृष्ण दा ब्याह करी ओड़ेआ। सत्यभामा धरती दा अवतार ऐ ते मणि दाजा च देई ओड़ी। जिसलै मणि दाजा च दित्ती ना भगवान गी, अपनी कुड़ी सत्यभामा गी, ते सत्राजित यादव आखा दा, "प्रभु, मिगी शक पवा दा, तुस मेरे पर खुश हन।" भगवान ने आखेआ, "केह् गल्ल, तुगी कि'यां यकीन ऐ? गलां।" उन्न आखेआ, "मेरी कुड़ी ब्याहो ते फिर मिगी यकीन होग।" सत्राजित कन्नै सत्यभामा कन्नै ब्याह होया भगवान दा, मणि दाजा च देई। भगवान दा ब्याह होई गेआ तीसरा, सत्यभामा धरती दा अवतार ऐ। हून उसी पिता ने मणि दाजा च दित्ती दी ही। भगवान दियां पत्नियां हा 16,108, पर जेह्ड़ी सत्यभामा हा ना, ओह्दी टौर भुंञां नेईं ही पौंदी, क्योंकि ओह् भई मणि लेई आई दी ही दाजा च। ओह् फौड़ां बड़ी मारदी ही, बड़ियां फौड़ां मारनियां। ओह् मणि जेह्ड़ी ऐ, 2.5 मन सुन्ना ते रोज उग्गलदी ही। ते मीर बाप दी बेटी ही, बाकी आह्लें गी ओह् टिकन नेईं ही दिंदी, फौड़ां बड्डी बड्डियां मारदी। इक दिन सोचन लगी, "मी भगवान गी सुन्ने कन्नै जोखना।" कैली के जेह्ड़ियां बाकी आह्लियां रानियां हन, उ'नेंगी साड़ने लेई। आखन लगी, "मी भगवान गी सुन्ने कन्नै जोखना।" त्रक्कड़ी लाई ते इक पासे त्रक्कड़ी उप्पर भगवान गी ब्हालेआ, दूए पासे लगी सुन्ना पान। सारा सुन्ना मुक्की गेआ, पर भगवान दा पलड़ा नहीं जकोया। भगवान ने ओह्दा अहंकार भन्नी ओड़ेआ। हैरान होई गेई कि जिन्ना सुन्ना हा में सारा पाई ओड़ेआ, भगवान दा पलड़ा हिल्लेआ बी हैनी। उस्सा समें रुक्मणी ने समझाया, जेह्ड़ी भगवान दी बड्डी पत्नी ही ना रुक्मणी, लक्ष्मी दा अवतार, उन्नै आखेआ, "सत्यभामा, भगवान गी कोई अहंकार कन्नै नहीं तोली सकदा। तू पैसें दा अभिमान करा दी ऐ। ते मेरे पिता ने मिगी मणि दित्ती दी ऐ, अभिमानी बंदे दे भगवान गी नहीं पाई सकदा बंदा।" आखन लगी, "फिर कि'यां पलड़ा चकोग?" उस्सा मौके रुक्मणी ने इक तुलसी दा पत्ता पाया, इक तुलसी दा पत्ता। इक पासे पलड़े च भगवान, इक पासे तुलसी दा पत्ता रखेआ, पलड़ा फट उप्पर होई गेआ ते तुलसी दे पत्ते आह्ला पलड़ा भारी होई गेआ। भगवान ने सत्यभामा दा अभिमान तोड़ी ओड़ेआ कि तेरे सुन्ने दी में परवाह नहीं करदा, मिगी सुन्ने कोलू, पैसे कोलू तुलसी प्यारी। तुलसी दा कोई इक पत्ता मेरे उप्पर चढ़ाई ओड़े ते करोड़ां रपेआ चढ़ाने कन्नै मी खुश नहीं होंदा, तुलसी कन्नै मी खुश होंदा। तुलसी दे पत्ते कन्नै भगवान तलोई। ते लक्खां बिस्कुटां सुन्ने दियां पाइयां, नेईं तलोए। भगवान गी अभिमान सैल नेईं लगदा। चौथा ब्याह भगवान ने जमना कन्नै कीता। जमना सूरज पुत्री जमना, जमराज दी भैन। पंजमा ब्याह भगवान ने मित्रविंदा कन्नै कीता। छेमा ब्याह भगवान ने नग्नजीत कन्नै कीता। भगवान दे ब्याहें दी संख्या 16,108 होई। अट्ठ ब्याह भगवान ने पैहले कीते, 16,000 ते 100 कट्ठा कीता। ओह् कि'यां कीता? धरती माता ने इक बारी बड़ी तपस्या की, बहुत ज्यादा। कैह्दे लेई तपस्या कीती धरती माता ने? कि मेरे घर पुत्तर होवे, ओह् पुत्तर होवे जेह्ड़ा मरे कुसा कोला। ओह् पुत्तर होया ब्योमासुर। ब्योमासुर बड़ा पापी बंदा। ब्योमासुर केह् करदा हा? इन्ना चोर बंदा हा, लुटेरा, सन्ना मारदा हा। स्वर्ग विच गया ते देवतें दी माता अदिति दे कन्ना दे कुंडल खोहियै लेई आया। देवतें गी आखन लगा, "जुर्रत ऐ ते मेरे कोल लेई आओ।" चोरा दा कम्म होंदा चोरी करनी। माता अदिति दे कुंडल खोहियै लेई आए दा। हजारां राजें गी मारी कुट्टियै ते जेला च बंद करी ओड़दा हा, उंदा धन बी लुट्टी लेदा। ओह्दे राज विच गरीब बंदे दा ते जीना हराम होई। शरीफ बंदा ते रेही नहीं सकदा ओह्दे राज च। चोर चक्कें दा राज होई गेदा, हाहाकार मची गेदी। फिर केह् करदा, ज्हारां राजे ते अंदर डक्के, उ'नें राजें दियां नौजवानां कुड़ियां खोहियै ते ओह् बी जेला विच बंद करी बैठे दा। 16,100 कुड़ी राजें दी, राजकुमारियां जेला दे अंदर डक्की दियां हां, बंद कीती दियां हां। ऐसी जगह जेल बनाई दी ही जिसी रस्ता कोई नहीं। राजे बी ते कुड़ियां बी जेला च बंद कीती दियां। आखा दा 1 लक्ख कुड़ी होग ते कट्ठा ब्याह करा। एड्डा पापी बंदा। उस जेल गी रस्ता कोई नहीं जंदा। बड़े दुखी राजे ते बड़ी दुखी ओह् जेह्ड़ियां नौजवानां कुड़ियां। इक दिन आकाश मार्ग राहें कुतै फिरदे फिरदे देव ऋषि नारद जा दे हे। नारद ने जिसलै उ'नें कुड़ियें गी रोंदे दिक्खेआ ते राजें गी रोंदे दिक्खेआ, राजा नारद उस जेला विच उठी। जि'यां नारद जेला विच गे ते सारियां कुड़ियां रोन लगी पेइयां, राजकुमारियां जेह्ड़ियां उ'न्नै निर्दोष जेला अंदर डक्की दियां। राजे बी रोन लगी पे ते कुड़ियां बी रोन लगी पेइयां। आखन लगियां, "गुरु जी, साढ़ी कोई रक्षा करग, सानू कोई बचाग इस पापिया कोला? कौन साढ़ी रक्षा करग? सानू ते हुन कोई आस गै नहीं कि इस पापिया दी जेला चों अस मुक्त होगे, इस कैद चों मुक्त होगे।" नारद अग्गे रोइयां, संत अग्गे रोइयां। महाराज जी, साधु अग्गे रोए दा बंदे दी अरदास परमात्मा दे घर पुजदी। संत अग्गें रोने कन्नै बड़ी जल्दी गल्ल रब्ब दे घर पुजदी। जिसलै ओह् राजे बी नारद अग्गें रोए ते कुड़ियां बी रोइयां, "कौन सानू इस पापिया दी कैद चों मुक्त करोआग?" नारद ने आखेआ, "चिंता निं करो।" जेला बिच गै सत्संग शुरू होई। नारद आखन लगा, "चिंता निं करो।" इस मौके भगवान कृष्ण दा अवतार होया। भगवान कृष्ण ने इस मौके द्वारका दे विच अवतार लेदा ऐ। द्वारका च आए दे न ओह्। कृष्ण दे होंदे तुसें कोई चिंता करने दी लोड़ नेईं। सारियां कुड़ियां आखन लगियां, "कृष्ण गी कि'यां पता लग्गग कि अस निर्दोष इस जेला च कैद आं?" उन्न आखेआ, "में तुसेंगी मंत्र देई दिन्ना, तुस मंत्र जपो। जिसलै तुस मंत्र जपगियां ते भगवान उस मंत्र दे बल कन्नै खचोई आई।" देवी देवता मंत्रें दे बस च न भई, तो मंत्र जेह्ड़े ओह् ब्राह्मणें दे बस च। मंत्र ब्राह्मण दे मूंहा गै शोभा दिंदा। तां दस्से दा कि मंत्र दे बस च देवता ते मंत्र ब्राह्मणें दे बस च। नारद ने उ'नेंगी मंत्र देई ओड़ेआ कुड़ियें गी कि कृष्ण दा मंत्र जपो, "ओम नमः भगवते वासुदेवाय।" मंत्र देइयै नारद चली गे। कुड़ियां बी मंत्र जपन लगी पेइयां, राजे बी मंत्र जपन लगी पे, जेह्ड़े कैद कीते दे हे। मंत्र जपदे जपदे गल्ल भगवान सिद्धा पुज्जी द्वारका च। ते भगवान आए दे गै पापियें गी मारने वास्ते, पापियें गी खत्म करने वास्ते। भगवान कोल जिसलै गल्ल पुज्जी ते भगवान ने उस्सै समें, भगवान गी पता हा कि जेह्ड़ा बोमासुर ऐ ना पापी, जिन्न जेला च बंद कीते दे राजे ते राजकुमारियां, इसी मी मारी निं सकदा इन्ना चिर जिन्ना चिर एह्दी मां निं आखै। क्योंकि धरती दा पुत्तर है, भूमि दा पुत्तर है, इस करियै ओह्दा नां बोमासुर। मां ने वरदान लेदा हा कि इन्ना चिर मेरा पुत्तर निं मरे जिन्ना चिर मी निं आखां। उसी शिवजी दी त्रिशूल बी निं मारी सके, भगवान विष्णु दा चक्कर बी निं मारी सके, कोई निं मारी सके। भगवान ने सत्यभामा गी आखेआ, अट्ठें रानियें च जेह्ड़ी सत्यभामा है ना, ओह् धरती दा अवतार ऐ। भगवान गी पता हा कि ओह्दी मां, एह्दे मूंहा खोग ते फिर मरना। भगवान ने सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, चल तुगी स्वर्ग दी सैर कराई आं।" सत्यभामा बड़ी खुश होई, "शुक्र ऐ भगवान, मेरा नंबर लग्गा।" गरुड़ उप्पर सत्यभामा गी भगवान ने बठाया ते स्वर्ग पैह्ले लेई गे। पैह्ले स्वर्ग दी सैर सपाटा कराया। स्वर्ग दे विच सत्यभामा गी कल्प वृक्ष मिलेआ। कल्प वृक्ष स्वर्ग विच ऐ। कल्प वृक्ष जित्थे होवे, उत्थे कदे गरीबी नहीं औंदी, मनोकामना पूरी होंदी। एह् समुंदर मंथन चों निकले दा। जिसलै समुंदर सोलेआ हा ते समुंदरा चों कल्प वृक्ष निकलेआ हा, ओह् इंद्र स्वर्ग च लेई गेआ। कल्प वृक्ष दी एह् खासियत ऐ कि ओह्दे ख'ल्ल बेहियै जो बंदा सोचग, ओह् मनोकामना पूरी होई। जे ओह्दे ख'ल्ल बेहियै बंदा सोचे ते मेरा 10 मंजरा मकान बनी जाए, ते मिंटें च बनी जाए। एह् कल्प वृक्ष दी खासियत ऐ। कल्प वृक्ष दे ख'ल्ल बेहियै बंदा सोचे मेरे घर नमीं गड्डी लग्गी जाए, ते मिंटें च लग्गी जंदी। एह् कल्प वृक्ष स्वर्ग विच ऐ। जिसलै भगवान सत्यभामा गी लेइयै स्वर्ग गे ते उसी कल्प वृक्ष बड़ा शैल लग्गा। सत्यभामा आखन लगी, "प्रभु, चलो हां इस कल्प वृक्ष गी धरती पर लेई जाचै, द्वारका च लेई जाचै।" मी इसी अपने बूहे बिच लाना। जि'यां अस कुतै दिल्ली जन्ने, अग्गें पिच्छें जन्ने आं ते कोई शैल चीज लग्गे ते मुल्लें लेई जन्ने आं। भगवान ने आखेआ, "चलो इंद्र गी पुच्छी लैन्ने आं, भई देई ओड़दा ऐ।" भगवान ने इंद्र गी आखेआ, "इंद्र, एह् कल्प वृक्ष मेरी पत्नी गी शैल लग्गा, सत्यभामा गी, तूं देई ओड़ हां। जिन्ना चिर द्वारका दे बिच मेरी द्वारका रौह्ग, इन्ना चिर रौह्ग, ओह्दे बाद फिर तूं लेई आनेआं।" इंद्र आखन लगा, "कल्प वृक्ष मेरे वास्ते ऐ, इस धरती दे लोकें वास्ते निं ऐ।" इंद्र ने भगवान गी नां करी ओड़ी। इंद्र बी अभिमान च आई गेआ कि एह् पता निं भगवान है बी ऐ कि नेईं। इंद्र ने भगवान गी इ'यां सधारण जेहा इक गुआला समझी लेआ। आखन लगा, "एह् कल्प वृक्ष देवी देवतें वास्ते होंदा, एह् मनुक्खें वास्ते निं होंदा।" भगवान आखा दा, "तूं मिगी मनुक्ख समझा दा केह्?" आखा दा, "मनुक्ख ते है तूं, तूं वासुदेव दा पुत्तर ऐ, मनुक्ख गै, होर कौन ऐ?" भगवान ने आखेआ, "देना?" आखन लगा, "नेईं, लड़े बगैर निं दिंदा में, युद्ध कर मेरे कन्नै।" उसलै भगवान दा ते इंद्र दा युद्ध होआ उस कल्प वृक्ष उप्पर। जिसलै इंद्र दा ते भगवान दा युद्ध होआ, जिसलै भगवान ने सुदर्शन चक्र दा सिमरन कीता ना, 1000 मूंह आह्ला सुदर्शन चक्र जि'यां घमकेआ सूरज आंग लेखा, त्राही माम, त्राही माम देवतें च होई गेई। सारे देवता गला च टल्ला पाइयै भगवान कोलू माफी मंगन लगी पे। पता लग्गी गेआ कि एह् ते नारायण ऐ, एह् ते विष्णु ऐ। भगवान ने उस्सै मौके कल्प वृक्ष चुक्केआ ते गरुड़ उप्पर रक्खेआ ते द्वारका दे बिच आनियै सत्यभामा दे बूहे दे बिच लाया। सत्यभामा दे घर कल्प वृक्ष हा लग्गे दा। कल्प वृक्ष स्वर्ग च होंदा। और सत्यभामा इक बारी कृष्ण गी पुछदी, "प्रभु, मी पिछले जन्म च केह्ड़ा पुन्न कीते दा, जेह्दे कन्नै मी थुआड़ी रानी बनी, पत्नी बनी ते मेरे बूहे च कल्प वृक्ष लग्गा? कोई पुन्न कीते बगैर ते सुख लभदे निं ऐ। जेह्ड़ा कल्प वृक्ष स्वर्ग च होंदा, ओह् मेरे घर आनियै लग्गे दा।" भगवान ने आखेआ, "सुन सत्यभामा, पिछले जन्म च तू इक ब्राह्मण कन्या, ब्राह्मण दी कन्या हा, ते तू निक्की हारी ही ते तेरे माता पिता मरी गे। तो तू बड़ी मेरी भक्ति कीती। गंगा दे किनारे तू कुटिया पाइयै रौंह्दी ही ते बड़ी भक्ति कीती। कत्ता म्हीना आई गेआ। कत्ते म्हीने च तू पूरा कत्ता म्हीना तू गंगा स्नान कीता। जेह्ड़ा कत्ते म्हीने तू गंगा स्नान कीता, उस दे पुन्न कन्नै तू मेरी पत्नी बनी, तू मेरी रानी बनी, भगवान दी पत्नी, क्योंकि तू पूरा कत्ता म्हीना गंगा न्हाती। ते जेह्ड़ा तू गंगा स्नान करियै कत्ते म्हीने, फिर तू जेह्ड़ा तुलसी दा पूजन करदी ही ना, कत्ते म्हीने तुलसी दे पूजन दी बड़ी महिमा। कत्ते म्हीने गै तुलसी दा ब्याह होंदा। गंगा स्नान करियै ते फिर तू रोज तुलसी दा पूजन करदी। जेह्ड़ा तू कत्ते म्हीने गंगा न्हाती, ओह्दे कन्नै तू मेरी पत्नी बनी, उस पुन्न कन्नै। कत्ता म्हीना मिगी इन्ना प्यारा, कार्तिक मास। ते जेह्ड़ा तू न्हाइयै तुलसी दा पूजन करदी ही, उस तुलसी दे पूजन दा फल मिलेआ तेरे बूहे बिच जेह्ड़ा कल्प वृक्ष लग्गा। देवी, जेह्दे बूहे च कल्प वृक्ष होवे, ओह्दी हर इक मनोकामना पूरी होंदी। तो मैं सना दा हा कि उस्सै समें सत्यभामा गी लेइयै भगवान स्वर्ग च वापस आवा दे हे, भौमासुर दी नगरी परा लंघा दे हे। ते बोमासुर इन्ना दुष्ट ते पापी बंदा, चोर बंदा हा, जेह्ड़ा देवतें दी माता दे कुंडल खोहियै लेई आए दा। ते देवतें गी आखदा हा, "जुर्रत ऐ ते लेई लैओ।" इन्ना दुष्ट होई गेदा। देवी देवतें बी नेईं चैन लैन दिंदा, बंदें दी ते गल्ल गै छोड़ो। बंदे ते बड़े दुखी हे ओह्दे कोल। जिसलै सत्यभामा गी लेइयै भगवान बोमासुर दी नगरी उप्परें लंघा दे हे, बोमासुर गी सनाया, कोई बड़ी सुंदर राजकुमारी लेइयै जा दा। बोमासुर दौड़ेआ, कृष्ण भगवान गी आखा दा, "तुगी निं पता कि 16,100 कुड़ी मी जेला च डक्की दी ब्याह करने वास्तै? इन्नी सुंदर कुड़ी तू लेइयै कुत्थै जा दा? दे मिगी, मी एह्दे नै ब्याह करना।" भगवान आखा दा, "लेई लै।" बोमासुर ने कृष्ण कोलू सत्यभामा गी खोता। ते सत्यभामा आखा दी, "प्रभु, मिगी बचाओ।" भगवान आखा दा, "मिगी केह् लोड़ ऐ बचाई? एह् गल्ल तू की निं आखदी कि इसी दुष्टा गी मारो?" भगवान गी पता हा, जिन्ने धड़ी एह्दी मां निं आखग, इन्ने धड़ी इसी में मारी निं सकदा। वरदान दित्ते दा में। ते सत्यभामा ओह्दी मां लगदी। ओह् सत्यभामा गी बाह्मां दा फड़ियै लेन लगी पेआ। सत्यभामा आखा दी, "मूर्खा, मी तेरी मां लग्गनी ऐ।" आखा दा, "ना, तेरे कन्नै मी ब्याह करना।" इन्ना पापी होई गेदा हा जिसी मां बी नजर नहीं आवै, इन्ना अन्ना होई गेदा। पाप बंदे गी अन्ना बनाई ओड़दा, पापी बंदे गी कक्ख नहीं लभदा। जियां जियां बंदा पाप मते करदा, बिल्कुल अन्ना गै होई जंदा। इयां दुर्योधन अन्ना होई गेदा हा, धृतराष्ट्र मोह दी खातर अन्ना होई गेदा हा। भगवान आखदे हे, "पंज ग्रां देई ओड़ तेरे भ्रा ने," आखदा, "सूई जिन्नी जगह बी नहीं देनी।" इसी आखदे अन्ना होई जाना। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, कुस सुन ते अपनी सुना, ओ मुरली वालड़ेआ। किते साडी गली वल आ, वालड़ेआ। कुस सुन ते अपनी सना, बंसरी वालड़ेआ। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। उठदे ना रोज भला, ओ मुरली वालड़ेआ। उठदे ना। बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। किते सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ हारां वालड़िया। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे भी, हरि बोल। साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओ किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओ किते साडी गली वल आओ वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुनाओ बंसरी वालड़िया। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं देना आरोग भला। इत सादी गली वालेआ, कुस सुने ते अपनी सना। बोलो शंकर भगवान की जय। भगवान ने ब्रह्मासुर गी मारेआ सुदर्शन चक्र कन्नै। 16,100 कुड़ी जेला चों बाहर कड्ढी। जेह्ड़े राजे कैद कीते दे, उ'नें बी मुक्त कीता। दिक्खो, नाम जपने च केह् कुछ होया। उ'नें राजें बी कृष्ण दा नाम जपेआ ते कुड़ियें बी कृष्ण दा नाम जपेआ। नाम जपने कन्नै दुख कलेश बंदे दे दूर होंदे। किड्डा बड्डा दुख होंदे उप्पर हीखी गै नहीं कि दुख कटोग, इस पापिया कोलू अस मुक्त होगे। दुख जिड्डा मर्जी होवे, नाम जपने कन्नै ओह् दुख कोलू बंदे गी मुक्ति मिली जंदी, पक्की मुक्ति मिली। जि'यां राजें गी मिली ते उ'नें कुड़ियें गी मिली। 16,000 जेह्ड़ी 100 जेला चों बाहर कड्ढी। भगवान ने आखेआ, "कुड़ियो, जाओ हुन अपने अपने घरें, तुस इस पापिया कोलू मारी ओड़ेआ, में मुक्त होई गेई।" जिसलै उ'नें कृष्ण गी दिक्खेआ, उ'नें आखेआ, "श्याम सुंदर, जेह्ड़ी कुड़ी साल साल घरा बाहर रेही जाग, उसी कु'न ब्याह्ग? ओह्दे उप्पर ते कलंक लग्गी गेदा होंदा। साढ़े उप्पर ते कलंक लग्गी गेदा, सानू कु'न ब्याह् दा होंदा? अस आत्म हत्या करियै मरन लगे।" भगवान ने सोचेआ, "16,100 कुड़ी आत्म हत्या करियै मरी, ते मिगी कृष्ण कु'न आखग, मिगी भगवान कु'न आखग?" उ'न्नै आखेआ, "जाओ, जे तुसें कोई नहीं ब्याह्ग ते मी ब्याही लै।" भगवान ने 16,100 कुड़ी मरने कोलू बचाई, आत्म हत्या करने कोलू बचाइयां। ब्याह कीता ते भगवान दे ब्याह होई गे। 16,108 पैह्ले कीते दे हे, 16,100 होई। फिर भगवान ने महाभारत दा युद्ध कराया, कौरवें दा विनाश करवाया। माता गंधारी ने, कौरवें दी माता गंधारी ने श्राप देई ओड़ेआ, "कृष्ण, जि'यां मेरी अक्खियें दे सामने मेरे पुत्तर तू मरवाए ना, इ'यां मी तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरा भी टब्बर खत्म होई जाग।" भगवान ने सोचेआ, हुन श्राप पूरा करना। भगवान ने अपने पुत्तरें गी श्राप दुआया संतें कोलूं। इक दिन कृष्ण दे पुत्तर कुतै समुंदर दे कंढे खेला दे हे द्वारका। द्वारका ते है गै समुंदर ऐ, तुसें गी पता। द्वारका समुंदरा दे विच ऐ, टापू ऐ निक्का जेहा ते आले दुआले समुंदर ऐ। उसी भेंट द्वारका आखदे। जित्थे भगवान दियां 16,100 रानियां रौंह्दियां, ओह् भेंट द्वारका समुंदरा दे विच। ते जेह्ड़ी द्वारका ऐ, जित्थे द्वारकाधीश दा मंदर ऐ, ओह् भेंट द्वारका कोलू बाहर ऐ। ओह् बी वैसे समुंदर दे कंढे ऐ, गोमती गंगा दे किनारे। जित्थे गोमती दा ते समुंदर दा संगम होए दा, उत्थे द्वारकाधीश दा मंदर ऐ। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। तो भगवान ने समुंदरा दे कंढे कृष्ण दे बच्चे इक दिन खेला दे हे। सत्त रिशी भगवान दे दर्शन करने लेई द्वारका आवा दे हे, जिंदे च दुर्वासा, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, एह् बड्डे बड्डे महापुरुष कृष्ण दे दर्शन करन आवा दे हे ते समुंदरा दे कंढे संध्या वंदन करा दे हे, माला जपा दे हे। कृष्ण दे पुत्तरें सोचेआ, चलो चैक करचै, महात्मा असली न कि नकली न। हुन मैं कथा मकाने लगा। चैक करी लैचे भला महात्मा असली न कि नकली न। कृष्ण दे पुत्तरें, जेह्ड़ा सांब हा ना कृष्ण दा पुत्तर जामावंती चों, ओह् बड़ा सुंदर ऐ, सेम कृष्ण आंग लेखा। कृष्ण गी सपालो ते उसी बाहर कड्ढो, इक्को लेआ। इक दिन नारद ने उसी भूए चाढ़ेआ, कृष्ण दे पुत्तर सांब गी। नारद ने आखेआ, "यार, कृष्ण जिये लेआ, इये लेआ तूं आ, तेरे च ते कृष्ण च फर्क गै कोई निं। ते जे तेरा पिता रासां रचाई सकदा ते तूं निं रचाई सकदा?" चाढ़ी ओड़ेआ भूए नारद ने। दूए दिन ओह् बी कृष्ण दी अंग लेखा रास रचान लगी पेआ। भगवान ने सराप देई ओड़ेआ, "जा, तुगी कोढ़ पेई गेआ।" उसी कोढ़ पेई गेई। अज्ज बी द्वारका जाओ ना, एह् जगन्नाथपुरी, ते उत्थे सामने सूरज भगवान दा मंदर बनाए दा, जित्थे ओह्दा कोढ़ ठीक होया, सांबेश्वर भगवान। तो सांब गी स्त्री बनाया, स्त्रियें आह्ले कपड़े पुआइयै ते साधुएं कोल लेई गे। कृष्ण दे पुत्तर आखन लगे, "बाबा जी, दिक्खो, एह्दे बिच्चों कन्या होग जां मुड़ा होग?" दुर्वासा ऋषि गी क्रोध आई गेआ, उन्नै आखेआ, "पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा? पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा लै दे ओ? जाओ, एह्दे गर्भ बिच्चों ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" सराप देई ओड़े। भगवान ने अपने टब्बरा गी संतें कोलू सराप दुआई ओड़े। लीला करन आए दे हे ना भगवान। उस्सा समें सराप लग्गी गेआ नट्ठे घरा गी। जाइयै घर सनाया उग्रसैन गी, वासुदेव गी। आखन लगे, "संतें दा सराप लग्गी गेआ सानू कि अज्ज आओ, अज्ज तू सत्तें दिनें बाद तुस सारा वंश गै खत्म होई जागे।" महाराज जी, हाहाकार मची गेई। बुड्ढे बुड्ढे आखन लगे, "लोहे दी कड़ाही जेह्ड़ी ऐ, इसी चूरा करियै समुंदरा च सुट्टी ओड़ो, फिर नोह मरना असें।" भगवान ने आखेआ, "दिक्खो, संतें दा सराप ऐ, ओह् पूरा होना।" चूरा कीती, सुट्टी ओड़ी समुंदर च, ओह् एरा जम्मी पेआ। एरे कन्नै मरेआ कृष्ण दा टब्बर। एरा बी तलवारी आंग लेखा बड़ा तेज होंदा। एरा जम्मी पेआ समुंदरा दे कंढे। भैड़े भैड़े सपने आन लगी पे लोकें गी। सपने बिच बड़े बड़े गंदे सपने औने सारें गै लोकें गी द्वारका च। जदुआं दा संतें दा सराप लग्गे दा हा ना, अदुआं दे गंदे गंदे सपने औंदे, भैड़े भैड़े सपने औंदे हे। इक दिन सारे कृष्ण गी सनान लगे कि बड़े बड़े गंदे सपने आवा दे, बड़ा बड़े अपशकुन होआ दे। केह् करचै प्रभु? जि'यां राती सौन्ने आं ते गंदे सपने औंदे। भगवान ने आखेआ, "कोई पाप होई गेआ, चलो तीर्थें पर न्हान चलने आं।" भगवान सारे टब्बरै गी लेई गेआ सोमनाथ, सारी द्वारका वासियें लोकें गी सोमनाथ शिव जी दे दर्शन करने वास्ते। सोमनाथ जेह्ड़ा पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ, एह् सोम ने बनाए दा, चंद्रमा ने बनाए दा शिव जी दा मंदर। देवतें बी मंदर बनाए दे भगवान शिव जी दे। सोमनाथ दा मंदर जेह्ड़ा ऐ, सोम ने बनाया हा, सोम चंद्रमा गी। भगवान उत्थै लेई गेआ तीर्थें पर सारें गी। ते जिसलै गंदे सपने औन ते तीर्थें पर न्हौना चाहिदा। अपशकुन होन ते तीर्थें पर न्हौना चाहिदा, भगवान दा पूजन करना चाहिदा, शिव जी महाराज दा। ते टली जंदा ग्रैह् गता कोई होवे। थोड़ी ग्रैह् गता हल्की होई जंदी। भगवान आखन लगा, "चलो सोमनाथ दे कन्नै दर्शन करने आं, कन्नै भगवान शिव जी दी पूजा करने आं।" सारी द्वारका गी लेइयै भगवान सोमनाथ चली गे। जेल्लै राती मौके आपूं बिच्चें गै लड़ी पेआ टब्बर, ओह् सराप लग्गे दा हा संतें दा, आपूं बिच्चें लड़ी पे। कि'यां लड़े? पैह्ले ते गाली गलोच होया, फिर अस्त्र शस्त्रें कन्नै लड़े, समझाए दे बी नेईं मुड़े। फिर अस्त्र शस्त्र बी मुक्की गे, फिर एरा पुट्टी पुट्टियै मार लगी पे, सारा वंश गै खत्म होई गेआ। इक कृष्ण बचेआ ते इक उद्धव बचेआ। हून सराप ते कृष्ण गी बी लग्गे दा, यादव वंश खत्म होग। भगवान ने सोचेआ, पाप हून मकाई ओड़े ना में पापी दुनिया परा, ते मिगी बी सराप लग्गे दा, हून में बी जन्ना। उद्धव गी की भगवान ने रक्खेआ कि मेरी कथा सनायां तूं लोकें गी। जेह्ड़ियां मेरियां 16,000 रानियां न द्वारका दे बिच, उ'नेंगी मेरी कथा सनायां, उ'नेंगी ठंड पौग। उद्धव जेह्ड़ा अच्छा वक्ता हा, अच्छा पढ़े लिखे दा। तो भगवान जिसलै सारा टब्बर मरवाई ओड़ेआ ते फिर भगवान जाने दी त्यारी करा दे। इन्ने धड़ी भगवान गी मिलने वास्ते सारे देवता आई गे। ब्रह्मा, शिव जी, इंद्र, सब देवता आए। आखन लगे, "प्रभु, लीला खत्म करी ओड़ी, 125 साल होई गे तुसें इस धरती पर आए दे। सारे पापी मरी गे ना, चलो हून बापस गोलोक धाम च, देवतें गी बी दर्शन देओ।" देवते भगवान गी आखा दे हे भई आई जाओ बापस, ते उद्धव सुना दा। उद्धव ने दिक्खेआ भगवान जान लगे न, त्यारी करा दे न जाने दी। भगवान इ'यां बैठे दे न बड़ा दे ख'ल्ल, खब्बा पैर सज्जे पैरा उप्परा, मस्ती च बैठे दे न, जाने दी त्यारी करा दे न। देवतें गी भगवान ने आखेआ, "तुस चलो, थुआड़े पिच्छे पिच्छे में बी आवा दा।" इन्ने धड़ी इक भील शिकार खेला दा हा, उस भील ने तीर मारेआ ते ओह् भगवान दे पैरा गी लग्गा। भगवान दे जाने दा ब्हाना बनेआ, पैरा गी लग्गा। तीर लगदे गै भील दौड़ेआ, जिसलै दिक्खेआ, आखन लगा, "एह् ते भगवान न, मी ते हिरन समझियै मारेआ, प्रभु माफ करी ओड़ो।" उन्नै आखेआ, "तेरा कोई कसूर निं, एह् प्रारब्ध कर्म भोगने पौंदा हर कुसै गी।" बस ओह् तीरा दा ब्हाना बनेआ, इ'यां बिजली आंगर लेखा लिसके ते भगवान गोलोक धाम गी चली गे। जिसलै भगवान गोलोक धाम गी चली गे, पिच्छू राजा परीक्षित गी सुखदेव मुनि कथा सना दे। तो बस 2 मिंट दी कथा रेही ऐ, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। भोग भी आई ऐ, क्यों इस मौके रुट्टी दा टैम होए दा ऐ। प्रसाद, अज्ज बड्डा भंडारा लास्ट, इस कथा गी विराम ऐ। हून एह् कथा सुना दे, सुखदेव भगवान कथा सना दे। भगवान अपने गोलोक धाम गी चली गे न। जिसलै भगवान गै चली गे ते कथा मुक्की, फिर पिच्छे कथा कैह्दी रेही? कथा ते कृष्ण दी ऐ, बाकी ते सारी व्यथा ऐ। कृष्ण जिसलै वापस चली गे ते कथा सुखदेव मुनि ने उत्थे विराम देई ओड़ी। सुखदेव मुनि आखन लगे, "राजा, सना हां, तू पैह्ले दिन आखा दा हा सत्तें दिनें मी मरना ऐ, सना।" आखन लगा, "महाराज जी, हून ते मरना गै निं।" काली जेह्ड़ा सप्प डंग मारन मिगी औना हा ना, तक्षक नाग, ओह् बी अक्खां बंद करियै बैठे दा गुरु दे चरणें च। रस्ते बिच ओह्दे पुत्तरा ने इक ब्राह्मण भाले दा फांडा करने आह्ला, कि जिसलै मेरे पिता गी सप्प लड़ना, तू फांडा करी ओड़ेआं, मेरे पिता गी फिर जिंदा करी ओड़ेआं। ब्राह्मण पोथी लेइयै आवा दा हा, कच्छप नांऽ हा ओह्दा। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी प्रणाम, मैं मत्था टेकने आं पंडित जी।" पंडित गी निं पता कि सप्प ऐ जेह्ड़ा मिगी मत्था टेका दा, क्योंकि इच्छाधारी नाग जेह्ड़े होंदे, ओह् कोई बी रूप बनाई लैंदे। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, प्रणाम ऐ, कुत्थै जा दे?" आखला, "अज्ज राजे गी लड़ना सप्प, ते मी फांडा करियै राजा जींदा करी ओड़ना, ओह्दे पुत्तरा कोलूं मूंह मंगा धन लैना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी जींदा करी लैगे?" उन्नै आखेआ कि "मी बड़े कीते, इक थोड़े, बथेरे कीते, मेरे कोल ऐसा मंत्र ऐ, सारा विष तुआरी ओड़ना।" उन्नै आखेआ, "पंडित जी, मी तक्षक नाग आं, डंग मारन जा दा, ते मी सप्पें दा राजा आं, मेरा डंग लग्गे दा कोई अजें धोड़ी जींदा निं होआ।" उन्नै आखेआ, "फिर मेरा बी मंत्र कदें व्यर्थ निं गेआ।" दौनें दी बैह्स होई गेई, सप्पा दी ते ब्राह्मण दी। उस्सा मौके तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, चलो दिक्खने आं, मेरे च शक्ति बद्ध ऐ जां थुआड़े मंत्र च शक्ति बद्ध ऐ।" उन्नै आखेआ, "चलो, होई जा त्यार।" पेड़ हे इक बड़ा दा बूह्टा हरा बिल्कुल। उन्नै आखेआ, "मी सप्प बनियै इसी डंग मार लगा पेड़ गी, मेरा डंग लगदे पेड़ सुक्कियै ते सुआह् होई जाना, इन्ना जैह्र ऐ मेरे च। जे तुस अपने मंत्र कन्नै इस पेड़ गी फिर हरा करी ओड़ो, ते मी सोचंग तुस राजे गी जींदा करी सकदे ओ।" उन्नै आखेआ, "चल।" सप्पा ने डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह् होई। आखला, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित ने खोली पोथी, दो बारी मंत्र पढ़ेआ ते पेड़ फिर हरा। तक्षक नाग डरी, आखला, "ब्राह्मण खतरनाक ऐ, इस ब्राह्मण ने राजे गी जींदे करी ओड़ेआ, ते जे राजा जींदा होआ ते मिगी मरने पौना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, राजे दी आजू खत्म होई गेई, आजू मुक्की गेदी ऐ, ते जिदी आजू मुक्की गेदी होवे, उसी जींदे करियै तुसें केह् लैना?" उन्नै आखेआ, "मी राजे दे पुत्तरा कोलू, जनमेजे कोलू मूंह मंगा धन लैना।" सप्पा ने सोचेआ, गल्ल बनी जानी ऐ, क्योंकि ब्राह्मण थोड़ा गरीब हा बेचारा, लालची ही थोड़ा, गरीब बंदे गी लालच आई जंदी। उन्नै सोचेआ, ब्राह्मण लालची ऐ, गल्ल बनी जानी। क्यों? सप्पा ने दिक्खी लिया कि एह्दे अंदर कमी केह्ड़ी ऐ। उन्नै आखेआ, "मी राजे दे पुत्तरा कोलू धन लैना।" ते सप्पा ने आखेआ, "मड़ा, गल्ल सुन मेरी, इ'यै लेआ मौका राजे परीक्षित गी दोबारा लग्गग जेह्ड़ा हून लग्गे दा। इक ते गुरु दे चरणें च बैठे दा ओह्, दूआ ओह् भगवान दी कथा सुना दा, त्रीया 88,000 साधु ओह्दे दुआले बैठे दे। अज्ज ओह् मरी जाग ते सिद्धा बैकुंठ गी जाग, ते मरना ते मड़ा उन्न बाद च बी ऐ, ते जे बाद च कुतै पट्ठे बड्ढदे मरी गेआ ते फिर, जे कोई कम्म करदे मरी गेआ ते फिर, इ'यै लेआ बड्डा सबब केह् ऐ कि कथा च मरना, भगवान दा नांऽ सुनदे मरना, इ'यै लेआ मौका कुसा भागें आह्ले गी लग्गे। ते मड़ा गुरु सामने, 88,000 ऋषि मुनि सामने भगवान दी कथा सुना दा, इ'यै लेआ सबब निं ओह् लग्गना राजे गी। तू कैह्दे लेई मड़ा ओह्दी बेचारे दी मरना बगाड़ा दा? अज्ज मरग ते भगवान दे घर जाग ओह्, मरना ते उन्न फिर बी 10 सालें ऐ, एह् थोड़े कि नेईं मरना। ते अज्ज मरना ओह्दे लेई अच्छा ऐ। ते तू इ'यां कर, जे पैसे चाहिदे ना, ते जिन्ने तुगी राजे दे मुड़े ने पैसे देने न, सप्प आखला, ओह्दे कोलू डबल मी देई ओड़ी। ते जाऊ जान देआ, बापस होई। ब्राह्मण गरीब बेचारा, गरीबी बंदे कोलू बड़ा कुछ करवाई ओड़ी। जिसलै उन्नै आखेआ कि डबल पैसे लेई लैयां, उन्नै आखेआ, "एह् गल्ल बनी, मी केह् करना, मेरे लेई राजा मरे भामें इक के रोज मरे, मिगी पैसे चाहिदे न, जित्थूं मर्जी थ्होई जान।" उन्नै आखेआ, "तू देई ओड़ ते मी बापस होई जन्ना।" विद्या ही, पर गरीब हा बेचारा। जिल्ले बंदे कोलू पाप करवांदी ऐ, गरीबी गै करवांदी ऐ। मजबूरी गै बंदे कोलू पाप करवांदी ऐ। इ'यां थोड़े बंदा करे। भुक्ख लग्गी दी होवे, भावें सुक्की रुट्टी होवे, तां बी सुआद बनी जंदी। ते नेईं भुक्ख होवे ते सपन पदार्थ। हून केईं बारी भुक्ख निं होंदी, ब्याह च जन्ने आं, स्टाल इ'यां बलूंदरी ओड़ने आं, खंदे बी हैन। एह् बी निं खाना। ते भुक्ख होवे ते सारियां चीजें दे स्वाद बनी जंदे जां नेईं बनी? मिगी गल्ल आई पैंचा दी, भुक्खा दी गल्ल हून चेता आई। पैंच थुआड़े पिंडा आह्ला मुख्तियार तीर्थें पर गेआ मेरे कन्नै। कल जरनैल दी गल्ल चेता आई ही, अज्ज पैंचा दी। कर्मे आह्ले ने भाई, जिंदी कथा होआ दी भगवान कन्नै। गेदे हे तीर्थें पर ते चित्रकूट गी जा दे, न्हेरा होई गेआ। हून चित्रकूट ऐ जंगल। जिसलै न्हेरा होई गेआ ते पैंचा दा रंग उड्डी। आखला, "महाराज, कुत्थै जंगला च फसाया ई एह्?" में आखेआ, "अजें न्हौना ऐ।" आखला, "न्हौना? 9 बज्जी गे ते रातीं अजें न्हौना?" में आखेआ, "न्हौन ते आए दे आं, तीर्थें पर न्हौन ते बंदा जंदा।" पैंचा दा रंग उड्डे दा। ते रातीं रौह्ना कुत्थै ते खाना केह्? भुक्ख लग्गी दी महाराज। प्रयाग दा चले दे 4-6 घैंटे होई गेआ गड्डी बिच। भुक्ख लग्गी दी, रुट्टी दा टैम होए दा, आखा दा, "खागे केह् ते रौह्गे कुत्थै?" भला जंगला च फसाई ओड़ेआ महाराज ने। ते मी हस्सां ते पैंचा दा इक रंग जाए ते इक जाए। आखला, "भला कम्म होआ।" जिसलै पुज्जे उत्थै ते महा, "न्हाओ।" आखला, "न्हौना ते है, पर खाना केह् ई?" ओह् मी आखेआ, "खागे बाद च, पैह्ले न्हाओ, न्हौन ते आए दे।" हट्टियां बी बंद होआ दियां महाराज जी, होटल बी बंद होआ दे, पैह्ले खाने दा दिक्खी लैचे। ओह् मी आखेआ, "खाइयै थोड़े न्हौना, न्हाइयै खाना, न्हाओ पैह्ले इत्थै।" चलो जी, बारी बारी न्हौन लगी पे। न्हाते न्हूते ते न्हाना सिर अपना हा ख्याल जेह्ड़ा। ओह् मी बथेरा आखना, "इत्थै राम जी न्हौंदे हे, लक्ष्मण जी न्हौंदे हे, तुस बी न्हाओ।" आखना, "न्हौना सिर अपना, रुट्टी दस्सो कुद्धर ऐ?" मिगी चेता आई गेआ। ख्याल रुट्टी च ते मारा दे चलोबी। ते महाराज रौह्गे कुत्थै? 10 बज्जी गे ते रातीं। ते मी बंदोबस्त पैह्ले करी ओड़े दा हा रौह्ने दा, खाने दा। मी ते सिर्फ इंदा मौजू लै दा। ओह् ते मी पैह्ले इंतजाम करी ओड़े दा। न्हाई न्हूई लेआ ते आखला, "महाराज, हून इ'यां रंग काला स्याह् होई गेदा, जंगल ऐ, कुद्धर जाना?" में आखेआ, "टैंशन निं लैओ।" जिसलै में लेई गेआ इ'नेंगी सरां दे बिच, आश्रम च, आह, मजा आई गेआ, वाह। आखले, "कड्ढी लैओ अपनियां अपनियां खिंदां ते पाई लैओ।" महाराज, दो दो खिंदां पाई लेइयां स्याला दे दिन। आखन लगा, "महाराज, बिस्तरे बी लब्भी गे न, रौह्ने दी बी जगह लब्भी, पर खागे केह्?" में आखेआ, "खाने दा बी आपे बंदोबस्त होंदा।" ओह् जेह्ड़े आश्रम आह्ले हे, आखन लगे, "महाराज, इस मौके ते इत्थै लुहाई बी हैनी ते कोई बी हैनी, ते भई हून बंदे किन्ने?" महां, "20 25 बंदे न।" आखन लगा, "फिर खिचड़ी खाई लैगे?" पैंच आखला, "बनाओ, बनाओ, खिचड़ी खाई लैगे।" इ'नें सोचेआ कुतै महाराज ना निं करी ओड़े ते रात भुक्खे निं आई जा, भुक्खे थोड़े माला च पौंदी। आखला, "खाई लैगे, खाई लैगे।" ओह् आखला, "ठीक ऐ भाई, खिचड़ी बनाने आं, जि'यै लेई बनदी ऐ ते खाई लैएओ।" अद्धा घैंटा लग्गी जाना। महाराज जी भुक्खे दे हे सारे, खिचड़ी बनाई उ'नें बेचारें, इ'यां हून ओबड़ बंदे, लुहाई थोड़े हे उत्थै, इ'यां खिचड़ी बनाई तत्ती दल्ली इ'यां गै। ते आखले, "आओ जी, खाओ।" बेही गे इ'यां लैनो लैन, ते मी बैठे दा कन्नै मेरे पैंच ते कन्नै निम्मो। ते जिसलै ओह् खिचड़ी पान, तुसें पता संतें दा खाना इ'यै लेहा होंदा। खिचड़ी होई ते ओह्दे च लून नेईं पाए दा होना, सोआदली हैनी ही। ते निम्मो बोली, आखन लगी, "सोआद हैनी, हैनी मन करा दा खाने गी।" ते पैंच आखा दा, "ढिड्ड भर, ढिड्ड।" मिगी अजें बी याद ऐ। आखा दा, "भुक्खी मरी जागी, ढिड्ड भर, रात कि'यां कड्ढनी ऐ?" सोआद निं दिक्ख, ढिड्ड भर, ढिड्ड। रात बड़ी लम्मी स्याला दी ऐ। ढिड्ड भर। बदो बदी खलाई ऐ दो तिन्न कड़छियां महाराज जी। ते मिगी तां चेता ऐ कि भुक्खे सोआद बनी जंदी। भुक्खे बनदा सोआद, रुट्टी च सोआद थोड़े ऐ। भुक्ख लग्गी दी होऐ ते अपने आप खिचड़ी। हून उस खिचड़ी च कोई सोआद थोड़े हे, पर सारे खाई गे इन्नी इन्नी। क्यों कि रात कि'यां कड्ढनी? गल्ल ते राता दी ही। खाई-खुइयै महाराज सैट्ट होई गे। महां, "भाई, सवेरे 4 बजे निकलना ऐ, ते इ'यां करेओ कि कोई 10-10, 20-20 रपेऽ मत्था टेकी ओड़ेओ इत्थै। जित्थै खिचड़ी खाद्धी ऐ, उत्थै कोई 20-20 रपेऽ मत्था बी टेकी ओड़ेओ।" महाराज जी, एह् स्टेशना पर पुज्जी गे ते ओह् मिगी पुजारी आखदा, "बंदे कुत्थै न?" में आखेआ, "बंदे अंदर न।" आखदा, "अंदर ते कोई बी निं ऐ। अंदर कोई बी निं, कल्ला रेही गेदा में।" महां, "दस्सो केह् करना?" आखन लगा, "बंदे गे कुत्थै? कोई 10-10, 20-20 रपेऽ।" महां, "यार, कोई गल्ल निं, आपें में टेकी ओड़ना।" मिगी दित्ते दे न उ'नें सारे, महां, कट्ठे करियै। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि भुक्खे सोआद बनदा महाराज, भुक्ख होवे ते खिचड़ी च बी सोआद। ते खैर, साधुएं दे डेरे मिलदी गै खिचड़ी। तो में सना दा हा, हून तुसें बी सारें गी भुक्ख लग्गी पेदी ऐ, टैम होई गेदा। उस्सै समें राजा परीक्षित बैठे दा, अक्खां बंद कीती दियां, भगवान कन्नै सुरत जोड़ी ओड़ी दी। तक्षक नाग बल्ले दी डोल कीड़ा बनियै आया, फुल्ला दे बिच बेहियै आया कीड़ा बनियै। फौजां पिच्छे लग्गी दियां रेहियां, सपाही खड़ोते दे लग्गी गे। फुल्ला दे बिच्चों इक कीड़ा निकलेआ, उन्नै राजे गी डंग मारेआ। राजे दी अग्गें आत्मा भगवान दे घर चली गेदी ही, शरीर उत्थै इ'यां डैड होई। आत्मा चली गेई भगवान दे घर, जोत चली गेई। जोत गै ऐ, जिसलै निकली, ऐ किन्नी ऐ बंदे दी ऐ? साह् आया इक गिट्ठ साह्, जे इक गिट्ठ साह् बापस आया ते खरा, ते जे नेईं आया ते बंदे आह्ला सीताराम। बस जोत चली उप्परा गी, शरीर उत्थै लुढ़की गेआ। ऋषियें मुनियें चुक्केआ ते गंगा दे बिच परवाही ओड़ेआ। गंगा च विसर्जन करी ओड़ेआ। सुखदेव मुनि उट्ठे ते अपने जंगलें च टुरी गे। राजा परीक्षित गी मुक्ति मिली गेई। 88,000 ऋषि मुनि उट्ठे ते अपने अपने आश्रम गी चली गे। कथा गी उत्थै गै विराम होई। बोलो भागवत महापुराण की जय। तो एह् कथा, अज्ज इस कथा गी असें विराम देई ओड़ेआ। श्री प्रेम सिंह, उंदी धर्म पत्नी सुषमा देवी, तो उंदे भ्रा, भैनां, सारा परिवार मिली जुलियै एह् भगवान दी कथा कराई ऐ उ'नें। तो भगवान दी कथा दे बिच इ'यै प्रार्थना ऐ कि परमात्मा तंदरुस्ती देआं, सुख शांति देआं घरा बिच, और इंदी कमाई च बरकत करेआं, बच्चे मती मतियां कमाइयां करन, और इ'यै लेख धर्म कार्य, अच्छे कर्म इस परिवार कोलू बांह् फड़ियै करांदा र'वां। अपने पर किरपा उसलै गै समझनी असें जिसलै भगवान अच्छे कम्म कराए ते उन्न बांह् फड़ी दी होंदी। तो बड़ी भक्ति भावना कन्नै, बड़ी श्रद्धा कन्नै इस परिवार ने कथा कराई ऐ, बहुत श्रद्धा कन्नै। प्रेम सिंह और उंदी धर्म पत्नी, सारा परिवार, रिश्तेदार कट्ठे होइयै, परमात्मा सारें गी तंदरुस्ती देवे, सारें दा भला करे और अन्न धन दे भंडार भरियै रखे। इस कथा गी अज्ज इत्थै विराम। तो हून 16 तरीक कथा निक्की कूला बौनी, उत्थै थुआड़े कन्नै फिर मेला होग। आओ हून इक भजन गाइयै ते फिर आरती करनी ऐ। मैं कल भी अनाउंस करी ओड़ेआ हा। हां, भागवत कट्टना। तो नहीं, नहीं, कोई गल्ल नहीं। आरती होई लैन। चल, कटाई लै। तो मैं सना दा हा कल भी, कल कथा बेही जानी लुधियाने वेद मंदर दे विच, जेह्ड़ी 15 तरीक ताड़ी चलनी। फिर 18 कोला लेइयै 26 ताड़ी नमें शैह्र सुचेतगढ़ जहाज ग्राउंड दे विच विष्णु जग और संत सम्मेलन जेह्ड़ा हर साल होंदा, 9 दिन दा सम्मेलन और 9 दिन दा गै विष्णु जग। भागवत गी वस्त्र दित्ता जा दा। बोलो भागवत महापुराण की। इ'यै भगवान ऐ कलयुग दे विच भाई। तो भागवत दा पूजन होआ दा। ओह्दे बाद च फिर हरिद्वार बी कथा ऐ। 7 जून गी असें, 7 अप्रैल गी जाना ऐ और 14 अप्रैल गी वापस आना ऐ। ते 16 गी फिर निक्की कूला सप्ताह बेही जाना। आओ, हून इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करनी। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। हरि बोल, जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, फिरनियां मैं हाय वांग सदाइयां, फिरनियां मैं हाय वांग सदाइयां। किते आ कमली देआ, ओए किते आ कमली देआ, जय हो। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। रोज मैं कोठे ते काग उड़ावां, रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां, इक वारी आ जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ साइयां, ओए मेरा हाल बुरा आ साइयां। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। बधिया। बड़ी भीड़ होआ, बड़ी भीड़। ओ श्याम नाल यारी हो जांदे। श्याम नाल यारी हो जांदे। ओ श्याम नाल यारी हो जांदे। लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जाए सरेआम नचना पैंदा ਏ। प्यार हो जाए सरेआम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। हरि बोल। गोरा दरबारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गोरा दरबारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां, अपने गुरां लई हार बनानियां। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम नचना पैंदा। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। मेरा ख्याल है प्रेम सिंह बरखा बरहाई ओड़दा लगदा। ढुकेआ भगवान लागे लागे। तो सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। ओह्दे बाद च फिर लंगर प्रसाद भी कन्नै कन्नै खाना। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण भंजरी वाला दूर करे। ओम जय की खमा। बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा। आस करूँ मैं जिसकी। ओम राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी स्वामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख कलगामी, मैं सेवक तम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, भगवान सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। ये विकार मिटाओ। पाप हरो देवा, भगवान कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। मेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। सुंदर जी की आरती। जो कोई नर गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरिहर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। नाश जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव।